सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में बनल 18,034 किलोमीटर लम्हर मानव श्रृंखला, जेकरा में 5 करोड़ से बेसी लोग शामिल होलन। इंग्लैंड के शाही परिवार के हैरी आउ मेगन छोड़लन अपन परिवार। अब उ शाही उपाधि के इस्तेमाल भी न करतन। दोनों कोई घर चलावे लायल नौकरी भी कर सका हथन। भारत सरकार के वित्त मंत्री सीतारमन कहलन, पिछला 6 बच्छर में 2838 पाकिस्तानी शरणार्थी सभे के भेटायल है भारत के नागरिकता, जेकरा में हिंदू, मुस्लिम, सिख सभे कोई शामिल हथन। गया जी के धर्मसभा में चल रहा भारतीय कम्युनिस्ट पार्टी के सम्मेलन में पार्टी के जनरल सेक्रेटरी डी राजा कहलन, एकरा से पहले अपन देश में भाजपा नियन कोई दमनकारी सरकार न हल। नालंदा के रहे वाली साध्वी पद्मावती गंगा के अविरल और निर्मलता के लेल 36 दिन से हरिद्वार में कर रहलन है सत्याग्रह। उनकरा से मिले बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार हरिद्वार जा सका था। साईं बाबा के जन्म स्थान के लेके आज शिरडी और पाथरी के लोग भेंट करतन महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे से। 5 बच्छर लेल दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल साइन कैलन है 10 गो गारंटी, जेकरा में 200 यूनिट बिजली फ्री, 24 घंटा नल के शुद्ध पानी, झुग्गी झोपड़ी वालन के पक्का मकान जैसन वादा शामिल है। बिहार मुजफ्फरपुर के चक्कर मैदान में सेना बहाली लेल 1335 युवक शामिल होलन। K4 ballistic missile के करल गेल सफल परीक्षण। एकर मारक क्षमता 3500 किलोमीटर है। केरल के कायमकुलम में मुस्लिम समाज मस्जिद प्रबंधन समिति के सहयोग से एगो हिंदू लड़की के बियाह रचौलन। ई बियाह में 500 से बेसी लोग शामिल होलन। चीन के झिंगझानिया प्रांत में 6 तीव्रता वाला भूकंप आए। नाइजीरिया के तेल पाइप में लगल भीषण आग। लेबनान में प्रदर्शनकारी सभे पर पुलिस कैलन वाटर कैनल के इस्तेमाल, तब प्रदर्शनकारी पुलिस सभे पर पत्थरबाजी कैलन। यमन के मारिब में एगो मस्जिद में हैती विद्रोही के हमला में 80 गो से बेसी सैनिक शहीद हो गए। जहानाबाद में जहानाबाद के सांसद चंदेश्वर प्रसाद चंद्रवंशी और पूर्व विधायक अभिराम शर्मा मानव श्रृंखला के ठीक बाद गरीब गुरुआ के बीच बांटलन कंबल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन के ऊपरी तल पर निर्मित डॉक्टर मंजूकरण सांस्कृतिक सभागार के होयल लोकार्पण, जेकरा में शहर के बड़ी संख्या में बुद्धिजीवी शामिल होलन। कुपवाड़ा के हिम स्खलन के चपेट में आवे से गया के एगो सैनिक पुरुषोत्तम शहीद हो गलन हल। कल उनका अंतिम संस्कार विष्णुपद में करल गेल, जेकरा में बड़ी संख्या में लोग उनकरा दिलन नम आंख से विदाई। और अब कुछ खेल के समाचार। बेंगलुरु में तिसरका निर्णायक एक दिवसीय मैच में भारत ऑस्ट्रेलिया के 7 विकेट से हरा देलक। भारत सीरीज 2-1 से जीत लेलक। रोहित शर्मा जे 119 रन बनौलन मैन ऑफ the match चुनल गेलन। बेंगलुरु से भारतीय टीम न्यूजीलैंड लेल रवाना हो गेल। अंडर 19 विश्व कप में भारत श्रीलंका के 90 रन से हरा देलक। इंग्लैंड के खिलाफ लगातार ये 21 गो मेडन ओवर फेंके वाला बापू नाडकर्णी के निधन हो गए। उनकरा खिलाड़ी सभे हाथ में करिया पट्टी बांध के श्रद्धांजलि देलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ तो होलक है, बाकी तेज हवा बहे से कनकन्नी बढ़ सका है, छिट फूट पानियों बरस सका है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।